शहरी नागपुर वाला बस हे और एमे खिलाड़ी मन बैठे, देख सकत हो खिलाड़ी हमर, हाँ, ये विराट कोहली आगू में, विराट कोहली आप मन देख सकत हो आगू में बैठे हे, बिल्कुल ये पूरा खिलाड़ी मन हे। ये युजवेंद्र चहल, ये देख सकत हो। जीतेगा भाई, जीतेगा। इंडिया जीतेगा। इंडिया जीतेगा। इंडिया जीतेगा। देख सकत हो आप मन ह इंडिया जीतही के नारा लगात हे और क्रिकेट प्रेमी मन में जबर उत्साह देखे बर मिलत हे। अभी हमन गेट नंबर 14 में खड़े हैं और यहाँ से जो है, देखो उत्साह, देखो क्रिकेट प्रेमी मन के उत्साह, झूमत हे, नाचत हे, गावत हे और उत्साह कम नहीं होवत हे। हमन ह गोठ बात करे के कोशिश करबो। जी भैया, आप मन कहाँ ले हो, का नाम हे? मैं रवेली से आत हूँ, बेमेतरा जिला से। हाँ। देवेंद्र कुमार बांधे मोर नाम हे सर। अच्छा, यहाँ से खिलाड़ी मन जाने वाला हे कहाँ? हाँ, यहीं से अभी जाने वाला पूरा खिलाड़ी मन। खिलाड़ी देखे हो अभी? अभी न्यूजीलैंड के पूरा टीम के ओमन ला देखे हैं। वो मन चल दी। हाँ। इंडिया के बचे हैं। हाँ। सबसे बढ़िया से दिखा है अभी। अरे क्या बात है। तो अभी आप मन काखर फैन हो? विराट कोहली। विराट कोहली। विराट कोहली। विराट, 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 सूर्यकुमार यादव, विराट। जी, कौन जीतही आज के मैच? अरे इंडिया जीतही भैया। इंडिया जीतही। इंडिया जीतही। एकदम sure। हमन जीतबो। इंडिया जीतही। अरे क्या बात है जी, कहाँ ले हो, का नाम हे? मैं कांकेर से हूँ भैया, कांकेर से। अच्छा। बस्तर कांकेर से। जी, काखर फैन हो जी? मैं विराट कोहली भैया, विराट कोहली फैन हूँ भैया। ऐसे? हाँ। आज के मैच में कितना रन बन सकथे? आज के मैच में अगर इंडिया पहली बैटिंग करे तो निश्चित रूप से 350 रन बनही भैया। ये देख सकत हो, यहाँ से गाड़ी के काफिला आ चुके हैं और यही जगह से जो है अभी प्रवेश करही खिलाड़ी मन ह और पूरा सुरक्षा के पुख्ता इंतजाम हे, आप मन देख सकत हो चाक चौबंद व्यवस्था। और वो तरफ भी आप मन देखो, पूरा लाइन से खड़े हुए हैं क्रिकेट प्रेमी मन ह। ये देख सकत हो आगे ये तरफ, और फुल एंजॉय करत हे। ये जो पल हे, ये जो क्षण हे, ओला भी आप मन हमन ह दिखाए के कोशिश करबो। आगे तरफ आओ, हमर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ, ये तरफ से पूरा देखो, ये स्टेडियम हे, ये तरफ स्टेडियम हे, शहीद वीर नारायण सिंह इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम। और टकटकी लगा के देखत हे यहाँ पास क्रिकेट प्रेमी मन ह, देख सकत हो। इंडिया! इंडिया के जो है पूरा नारा लगात हे और मोर बिल्कुल देख ही सकत हो आप मन। यहाँ से पूरा ये देख सकत हो, गाड़ी के काफिला देखो, पूरा गाड़ी के काफिला लगातार आत हे। आप मन देख सकत हो पूरा सुरक्षा के पुख्ता व्यवस्था के साथ ये देख सकत हो बस आ चुके हैं शहरी नागपुर। और कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि लगातार फोकस करें आगे साइड, शहरी नागपुर वाला बस हे और एमे खिलाड़ी मन बैठे, देख सकत हो खिलाड़ी हमर, हाँ, ये विराट कोहली आगू में, विराट कोहली आप मन देख सकत हो आगू में बैठे हे, बिल्कुल ये पूरा खिलाड़ी मन हे। ये युजवेंद्र चहल, ये देख सकत हो इंडिया खिलाड़ी मन अंदर प्रवेश कर चुके हैं गेट नंबर 14 में। उत्साह देखो, पूरा पुख्ता सुरक्षा, पुख्ता व्यवस्था के साथ खिलाड़ी मन आखिरकार इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम में पहुंच चुके हैं और उत्साह जो है कम नहीं होत। यहाँ से प्रवेश कर चुके हैं। हमन आप मन ला मोर मितान चैनल में एक्सक्लूसिव दिखाए कोशिश करे हन, खिलाड़ी मन ला कैमरा में कैद करे हन, आप मन भी देखे हो। कैसे लगत भैया, आप मन आज कौन खिलाड़ी देखे हो? बहुत मजा आथे। अभी हार्दिक पांड्या अउ कौन है सर? रोहित है। रोहित, सबको देखे। मजा आया? बहुत मजा आ रहा है। अभी तो अंदर मजा करेंगे ना। अंदर में और मजा करना, इसे कहाथे।